चालू कर भाऊ। चालू, चालू। हा, ओरे साथोसाथ आपण मनोहर महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सॉरी, ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, ते महाराज, चष्मेसारखी पार्वती जगद्गुरु सेवादास महाराज आणि पुन्हा शांती माता। वा, वा, वा। आजरो भजन। वा। जे मोहन शिवाजी नाईक राठोड। हा। एरो आजरो बारावदन। ई कल्पना तो तांडो मालम छे। बे, पहिली बार आयो तू। ई तांडो एक भजनारो माहेर घर छे, माहेर घर। बे। जेने गजानन महाराज केते ते काही वर्षपूर्वी। हा, ते नाम सांभळलेलो तुला। हे भजन वो गजानन महाराज भजन करून मग भजन सांभळून वर भजन बोललो। वा, वा, वा। ओती मोठा दुसरे मंचिराम महाराज। हा, वा, होतो कोण? हे भजन जर सेवालालेर जर वेडी लगाव। हा, हा। ओ, पोहरादेवी को जगदंबा देवी हान बुलबुला फेरी। बापलन काही जास्त हमार संतोष है ना, आजल म्हणा बेस्ट बोलो है ना। बोलो तो। शेती बोलो भजन। हा। शेती बरोबर केलो गणपती कला डावो दात फुटो। हा। वो पसुराने तो ई शेती भजन बोले तो, वो उद्देशी भजन तो। आपलं जगत वाला विषय जोर केलं। भजन बोलो। जो हमारा थोड़ा याद आलो भजनो। बोलो। पण त्या तर गणित साहस हो। हा, नी। पण गणित कसे रच मन केलं। हा, दरवाजा तुम्ही समजा। हा। म्हणजे हीच मनक्या दारू पियेची, हीच मनक्या चोरी करायचं, वा, वा, वा। हीच मनक्या धपाकुटीवरची, हीच मनक्या जीवन जीवनाचं। हा, हा। हीच मनक्या छेनी हो। अच्छा, हीच मनक्या काका, पण एकच कसं, एकच का हो? हा, त्या ते प्रकार भाऊ। एकच गोष्ट प्रकार छ। हा। बोले बोले बदल छ, बोले बोले फरक छ। हा। कारण मागडी आज गो की भजनेरो माहेर घर छ। वा, वा। हे भजन्या बडे पारखी छ, एखादी बाई म्हणजे आता ते चाळणी छाणाचं नाही। हा। आचो आचो फेरतन भला भला गोकल जीव। हा। आचो भला भला बेटे केंद्र छ, आपणे कन छेनी। छेनी, छेनी। ते भजन सुरुवात करू छु। हा। करू प्रार्थना। सेवालाल रे। आई जग चालिय तारो घर। मोठा काही चालनी काळ रे। गुण दोषाने माझं घडो। प्रभु तू दयाळू सागर जी, सद्बुद्धी दे भोळ बालकेन। बस तू हमारो ईश्वर जी। जय, जय, हे पेलो मान मारो, पेलो मान मारो। हे मारो, हे मारो। लागली, वास घाण दिली उनी, उंदर झाप मार तो सकत तो आकाई। हा जी। काढतच महाराज। का काई मारता मुकर चार समजे कन काढी। येन काय? वो केरी जे दिनेम काई आवगो काय, आसरो आवगो तो मस्त आवगो काय। हा। अरे, धा मस्त बा, धा। वा, वा। काई आवगो कसे। हा। बढ़िया। तो मनक्यान दूरचा जागा हमारा थोडा पडी ज्ञानेश्वर। हा। मनक्यान जोर साथ जोर खुर्ची मा। चार जोडी, चार। बाटी करे तो बाटी करे मा मन लागी छे। हा, वर उल्हास आई छे। उल्हास आई छे, खुर्ची बाटी सुद्धा मीठी लागे। सामकी याडी स्वयंपाक केली। हा, हा। ओ सामकी याडी स्वयंपाक केली, मोठी मोठी चावा ही नो घाल दिली। वा, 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 वा। मोठो लागो। हा रे, हा। तरी का? इनो रामधन नाईक चव्हाण, राहणार लिंबा तांडा, वरसांती 101 रुपया सप्रेम भेट आहे। भेटीबद्दल धन्यवाद। चालू बंद सुरुवात की। कारण का? हा। ई मान का मळो सेवालालेन? हा नी। आज देखा। वा। तना गणपतीन। हा। दी कांडीला रिधी आणि सिधी। समजास को? हा। दी रे। आपण रिधी करी, आपली सिधी करे का कसला? हा, नी। आपण करे का नाही? हा, बाई, करे ते। गेले का, आपण नाही सिधी करे। हा। 12 भाई कांडे मा, 12 कांडी येते ना, 12 भाई कांडे केली। हा, एकले डोकरा न 12 तांडरी। देव नाम काही पडे? वो तांड्यारे नाम पडो 12 भाई तांडा। 12 भाई तांडा, 12 भेने तांडे येते तो 12 भाई तांडा। नाम तर का लागे? नाम तर का लागे? बिरे सामू, आपणे सामू। आपणे सामू छे। बिरे सामू। बिरे सामू। प्रत्येक मनक्यान बी खटलो छे। चली, चली। एक सटा तोडे तो एक दस मारे छे। तोडे जगत तरी। पण मग चली। केरो तो बाबा। पण माझी सासू आते, महान फोटो बोल। मार मुझा का केरो तो। पण मग माहिती मग काय। पण करन कसना? हाव। श्री का, सेवालाल महाराज। हा। सात पती दिनो तो। हाव, चल। आणि उचित दुसर वाक्य धर्मी याडी गोळी जर घाले, हा, हा। तो आठ पतीती छे। आठ पतीती मोठो छे रे, आठ पतीती मोठो छे। आणि गणपतीन के तो एकच मेलेरो आहे कसं? एकली याडी मेलेरो छे महाराज। एकलीच याडी। हा, नी। आणि एकली याडी रोज, तू एकली याडी सात पती कसं? हा। आणि ई बी लोक शिव अवतार छे। चली। सेवालाल महाराज। जरूर। आठ पतीती मोठो छे। हा। पण हे विचार करा तर पोरादेवी जावं। जावं। पोरादेवी जावं। हा, जावं चली। पण गाडी कसली रे? वा, वो गाडी पारावार रे बा। का रे? वो गाडी मालक चावत बसो। काय रेट कमी? हा, मोठच गाडी देखन करत गोरमाटी। मोठच गाडी करी। हा, मोठ गाडी, मोकळ सोकळ जागा रे। मोकळ सोकळ जागा रे। हा, वो गाडी बाद बरी लकडी री। बाद बरी लकडी री। हा, वो मोठो जो भगोना री। मोठो जो भगोना री। पण दी तीन सरी री। काय छे? दी तीन सरी री। हो, हो, गाडी मा? तोच काय? हे, गाडी मा दी तीन सरी री। हा, किलो आधो किलो फोडी री। किलो आधो किलो फोडी री। हा, दी तीन पाव मसालो री। दी तीन पाव मसालो री। हा, तेल, लूण, मरचा, खूब काही री वर। एक गाडी वाळो? हा, गाडी वाळो बोकडो री, मार मसा काका सरीको। अरे, पण बोकडो समजेस काय रे, मार जमाई छे ना। एक नी बकरा सरीको दका। अहो, कायम बकरा काटत ना, काटत। हा, भाई, काटत होत। काटीन, काटीन। हा, गाडी वाळो बकरा री। बरं, जायचं। हा। वो मुंडी फसल्या करे शिमट्या कन बरं। गाडी वाळो बकरा री, जो गोरी आहे। हा। ये रे असे सात आठ रस। मग काय तू? असे सात आठ रस गोरमाटीर गाडी मा। रिअर ऊ। हा। आपण काय गरज आपण किंवा ये अमृतेर प्याला लागत महाराज। तोनच मालम। मन मत क्यों करत ना। कोण मालम कोनी, मन मालम कोनी, मार काका यार कर, ये मार काका। भेना करे दोन करे। भेना वतरा खाले पिले। हा। गोरमाटी आता भेटे जो का भेट जो नानक्या मोठ्या माती वैसकारी बी आहे। हा, नी। कोणी पोरादेवीला गाडी गेली, ऍक्सिडेंट झाला आणि दोन चार गोरमाटी मेले का सांभळेन सगळं। काय सांभळायचं काय बरोबर कर नाही? निकाल भिया। गाडी उलटी पलटी वेगी, दी चार मरगे, हानू का नाही सांभळायचं काय? कोणी? काय? आणि एवढी करिये। येन कर प्युअर गोरमाटी। काशीला गाडी गेली। हा। ऍक्सिडेंट झाला। 10 ठार झाले। वा। 11 जखमी आहे। रुग्णालयात तपास चालू आहे। वा। पंढरपूरला गाडी गेली, आयता पलटा झाली, जागी गाडीच्या सगळं ठार झाले, एकही वाचले नाही। आणि पोरादेवी हो? हा, गेली, गेली। काही छेनी रे, काही छेनी, हमार गजानन महाराज भटकन वेगळे जा रे। हा। तो काही तीर्थ जरा कमी तीर्थ आता सगळे कती जाय करे, छेनी करे। छेनी। कोनी। कती जायेर गरज छेनी। हा। हा? नंदाबाई विनोद चव्हाण। डोकरा बापूर बेटी। ये हमारे डोकरा बापूर बेटी सामुती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। दिलीप आडे, बेटी छो। श्रीबाई दिलीप आडे। दिलीप आडे। 21 रुपया, ए बेटी सामुती, ए बापे जेन कतनी बा बेटी रेणो हो। हा। याडी वो खरो को। हा। मेरे सामुती 51 रुपया सप्रेम। ठीक छे। मुझको छोरा रेणो छोरी। छोरी। शाबाश। उनको छोरा होशियार भाई। शाबाश। मुंडा ना गो। कोनी कोनी खरवाच। करम छोरी केरो। सती जाय, रिसा जाय, बाई बापड़ी चली जाय, गती घर चली जाय। हा। एक उदाहरण तमेन कूछू। एक घर छोरा हो, छोरा तो सात आठ है। हा, सात आठ छच्या पर। सात आठ छच्या ना छोच्या हो, वो करे ना छुट्या ना छोरी नहीं है। हा, ना रे छोरी। आंगणो साजरो तो काई। हा, हा। आंगणो साजरो तो काई। दकाई महाराज। जसो भटका सरी तो के दिन रे। हा। बाबा मरगोच कलागो। हा। वो छोरी छेनी काई नी, काका बाबा छोरी पोतो कलागो। लागो, काका बाबा रोई वाले के दिन वो कतरा रोई वाले छे, मोट बापे सारो काका सारो कुण रोतो बेटो नकामो छे। बेटी, बेटी तो छे। बेटी, बेटी रच। बेटी मया वेगळी रच। बेटी मया अलग रच। हा, नी। आता कोनी? हा। बेटी कुणकच बाप रेनी, जेर बाप बेटी रेणू। हा। वा कर्नाटक बाजन ये सोबत विचार छोरी रतन, छोरी केतच हे बेटा। हा, हा। उद्या तार बावला उठ बेटो जना कळो, कळो, बाप काई दुःख दुःख मालक मनी एक बेटी छे। छेनी, छेनी। तो धावले करता असते छेनी बेटी वा। कृष्णा। आओ। म कूछू। हा। दाने दाने पे लिखा। खाने वाले का नाम। जतरा अन्न छे बापुरो जितावच खावो छो। हाव नी, हाव नी। मी तो काई दिन जतरा बापुरो अन्न एक सुद्धा खाई दो। हाव नी। चलो जा। हा, हा। हा। थाळी रे घोडा थाळी मारे माया। थाळी मारे रे माया। ए बेटी थाळी डाले मारो रे बावला। हा, हा, हा। अब बेटी बेटी भी है। हाँ। अन आवती आवती रोज हो महाराज। हाँ, रोज है महाराज, रोज है। सारी तांडर माना बावला दिसेला। मारे बावला ना गेली नी दयारीचा। काका जाणू। हा। ना बेटा। हा, हा। रो मत या। वा, वा, वा। वती कमी नी रे। कमी नी रे बाप। कमी नी बाप। हा, हा, वर बापच लागे। बाप लागच वर। हा। उरेन कते। हा। याडी रे। हा, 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 हा। मारे बावलाना। वा, वा, वा। कुणासे देशेरी। शाबास। तारी की आई रे मारो नायकी बावला। हाय, हा। येन मालम छे या। हा। मार बावलान कते तारीख गाव गी। हा। मार बावलानच किल्ले बोलिए। आज कल्ले चले बोलिए। ये तो फक्त। हा, ई बेटी कच। बेटी कच, छोरा केनी। हा, हा। अन बोडी कसे के वा रे जना सासू आ जाय, ओर साळी आ जाय। हा। अन ओर साळी आ जाय, रोज ना येवन। हा, कसनी। काई कच कच ना। कसे रोयती चिला, खूब किदी तू तार सगळे गेला। हा। कसे गो बाई, रो रो काई माथो दुखायची काई। हीच वात बेटीन केत बेटी ना। हा, जुजू बेटीन समजाय, जुजू बेटीरो हुरदो दाटन आवत रे मारा। दात करी, दात, दात, दात करी। हा, तरी बेटीरो हुरदो होय रे थमेनी। थमेनी रे, थमेनी, थमेनी। हा। पाणी पिया, पाणी पियानी। पियानी रे, वोन बेटी कच। वोन बेटीच कच या। हा। बेटी तमया। हा, वेगळीच मारा। वेगळीच रे, कतरा रे, वतरा अलग छे रे। हा नी, हा नी। वतरा किये? हा, वतरा अलग छे। हा। तारी बेटी माया मारी अलग। ए भोजाई ना घरायारी नाही तू हे वागा। हा, हा, हा। आपणो टाइम तो नाव गोच। हा, आपणो मेच गोच, कंडक्टर मेल मार दिनो। कंडक्टर मार दिनो। हा। बेन बेन करत। हा। बेटी बेटीच रेच। बेटी बेटीच रेच कसना। हा, आणि बाप बापच रेच। बापच रेच। याडी याडीच रेच। ये बात बोलिया। हा। सोसगिरे म्हणजे आपणो काय छे, कंडक्टर तर बेल मार दिनो। हा, गाडी उतरा का लागलो लागत। आलं, आलं, उतर तंडाला उतरा खाली। बरोबर। हा, नाही। आपलं काही चालेल। चालेल, चालेल। चालेल। हा, हा। याडी रतना जलमा दिनी बेला काढी आवत आहे।